42व गोल्ड सिल्वर रोलिंग ट्रॉफी नावेली स्पोर्टिंग क्लबान घडून हाडली। सेमी फायनल रॉसमन क्रूज वेर्ना आणि नावेली स्पोर्टिंग क्लबामध्ये बरीच रंगली। टाय ब्रेकरात रॉसमन क्रूज वेर्ना पंगडान 5-4 गोल फरकांनी सर्त जिंकली। हे फुटबॉल सर्तीत वट 16 पंगडांनी वाटो घेतला। दोन्ही पंगडांमध्ये अटीतटीची लढत झाली। शेवटाक रॉसमन क्रूज वेर्ना पंगडान नावेली स्पोर्टिंग क्लबाक हारोवन 5-4 गोल फरकांनी फुटबॉल सर्त जिंकली। मॅन ऑफ द मॅच वेर्नाच्या हिल्टन फर्नांडिसाक फावो जालो। वेर्ना पंगड सेमी फायनलीत जैतिवंत जावन फायनलीत पावलो। 2 ऑक्टोबराक नावेलीत फायनल जातली। पळयात रोमांचक डावपेच। गेलो 42nd गोल्ड सिल्वर रोलिंग ट्रॉफी आणि हे टुर्नामेंटात 16 टीम पार्टिसिपेट जाले आणि आज आमगेले पयली सेमी फायनल आणि सेमी फायनल आज नावेली स्पोर्टिंग क्लब वर्सेस वेर्ना रोसमन क्रूज वेर्ना आणि रोसमन क्रूज टाय ब्रेकर आज जिंकले आणि फाल्यां आमगेले राया स्पोर्टिंग येतले आणि दवरले वर्सेस दावरली आणि आमगे फायनल जातले 2 ऑक्टोबर गांधी जयंतीला। सो सगळ्यांक मागता त्या फायनलाक हाजीर जावंक आणि आमचो हाऊसी प्राइज आसतलो 50,000। कितली टीमी पार्टिसिपेट जाल्ले? 16 टीम पार्टिसिपेट जाल्ले आणि ऑर्गनायज कोण केलो तुम्ही? नावेली स्पोर्टिंग क्लब। बरी रिस्पॉन्स मेळ्ळा तुमकां? व्हेरी गुड रिस्पॉन्स आणि स्टील देन 2-3 टुर्नामेंट चलतले बट सिन्स हे ग्राउंड जायत्यो टीम खेळोंक सोदताय कित्याक ग्राउंड मेंटेन इगोजीन केलो आहा रॉन आहा म्हूण सगल्यो टिमी खेळोंक सोदताय आणि हो बरो आसा ग्राउंड। गोवा 365 खातीर रमेश नायक राऊत, मनीषा जाधव आणि ओमकार देशप्रभू।